मौसी जी के पारस। सब्बो लइका पिचका अउ जवान सियान मन ला जय जोहार। मोर यूट्यूब चैनल सीजी के पारस में आप मन के स्वागत हे। ए मोर नवा चैनल हरे, मोर जुन्ना चैनल संस्कृत व्लॉग के नाम से हेबे, जेमा मैं संस्कृत अउ हिंदी में वीडियो बनात हूँ। सुप्रभातम। आज हरे 16 सितंबर। तो कल भयंकर सर्दी रहिसे, आज नाक थोड़ा जम गे, जैसे गोली खाबे त दूसरे दिन का असर होथे, वही सिमिलर असर होइसे। जब चना खाहूँ खूब सारा, एक पाव चना ले रहे हूँ, परसों रात को ले रहे हूँ, परसों रात को खाहूँ, कल सुबह खाहूँ, दोपहर में खाहूँ और शाम को खाना खाहूँ। सुबह दोपहर में खाना नहीं खा रहा हूँ, सीधा शाम को खाना खाहूँ। त मतलब आज बढ़िया लगत हे। प्लस एक चीज अउ कि जो दिव्य धारा है पतंजलि के आथे 30-35 रुपए के, ओला एक दो बूंद डाल के गरम पानी में पिए रहे हूँ। त जे मन ला भी बार बार सर्दी होथे, ओमन योगाभ्यास करे के शुरू करो। एक वीडियो ऑलरेडी मैं बना चुके हूँ, एलर्जी सीजी के पारस, ऐसे करूँ मिल जाही, मोर प्लेलिस्ट में जाहू तो भी मिल जाही। और आज मैं हा थोड़ा से मोर योग मैट ला देख सकते हो, हरा वाला ला, थोड़ा सूर्य नमस्कार भी कर ले हूँ, लगभग 20 बार, 15 से 20 बार करे हूँ, गिने नहीं हो, लेकिन 15 से 20 बार होगे। तो ओकर से भी मतलब बढ़िया लगथे। जब भी सर्दी वगैरह है तो दौड़ो, भागो, योग करो, जिम करो, जो भी आपके रेगुलर एक्सरसाइज है ओला करो। और लेकिन बुखार है तब भूल के भी मत करो, नहीं तो बुखार कभी ठीक नहीं होने वाला, जितना है उतनी लटक जा रही। सर्दी खांसी में खूब कर सकते हो एक्सरसाइज। वैशाली, तोला सर्दी धरे कतना दिन होगे तेला बता। 3-4 दिन। ये जो खांसी आवत हे, वो मसाला वगैरह के सेती आवत हे, ठीक है। महू ल सर्दी धरिस हे, परसों शाम को शुरू होइस हे, और कल बहुत जबरदस्त फुल स्पीड में रहिस हे, और कल मैं परसों शाम को खूब चना खाऊँ, आप मन ल बताए छो। तो देखो, मैं चना खाऊँ, तेकर सेती मोर सर्दी भी जल्दी ठीक होवत हे। और वैशाली कोई चना वना नहीं खाइस ना रे, तेकर सेती अभी तक, और का खात तेला पहले बता। खाना। खाना खाइस रेगुलर, जो रोज खाना खाथे, दार भात रोटी सब्जी, वही ला खाइस हे। लेकिन मैं हा ये सब चीज ला नहीं खाहूँ, सिर्फ एक बार खाना खा रहे हूँ और बाकी दो टाइम में सिर्फ चना चना खाहूँ और गरम पानी पिए हूँ, तब मोर सर्दी जल्दी ठीक होवत हे। जब लइकोरी मन का का नहीं खाए तेला बता चाची। भाटा नहीं खाए, लौकी नहीं खाए, तोरई नहीं खाए, भाजी पाला नहीं खाए। तेकर सेती अलग सब्जी बनाथे। अलग सब्जी, मुनगा आलू बड़ी बनाथे, हमर मन बर बनाथे आलू मुनगा भाटा। अउ एमन भात बनाथे। वंदना, बाबू कतना दिन के होगे? 1 महीना पूरा। कल कंप्लीट होइस हे, मतलब। अच्छा, अरे हाँ, 15 अगस्त हो रहिस ना? हाँ। आज 16 सितंबर होगे। हाँ। 1 महीना होगे, देख। भाटा बनात हमर मन बर। कोन कोन ला भाटा आलू मुनगा बनाथे? अच्छा, हाँ। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। तो कोन कोन ला भाटा आलू मुनगा पसंद है या का पसंद है, का पसंद नहीं है, सब चीज ला कमेंट करके बताओ। ए हरे अंजवाइन वाला पानी, अंजवाइन उबले हे एमा। शाम के 6 बज चुके हे अउ अभी हमन जात हन राजिम के गणेश देखे बर। अउ एला तो आप मन जानथोच, ए हरे मोर सबसे छोटे बहिनी साक्षी। तो चलो फिर चलथन, बने रहो वीडियो में आखिरी तक देखो, बड़े बड़े गणेश दिखाने वाला हन। त ए हरे मार्केट, जो बहुत भीड़ हो चुके हे शाम के कारण। देख सकत हो आप मन, ये देखो यहाँ के भीड़। अउ ये भी अच्छा मन मोबाइल ले रहे हन। अब हमन आ गे हन पुलिया, देख सकत हो काली बाढ़ आए रहिस हे, परसों बाढ़ आए रहिस हे, अउ अभी पानी थोड़ा अटा चुके हे, पानी अटा चुके हे। एक दिन के रथे अहू बाढ़ हे, एती ल देखो, मतलब अच्छा खासा पानी हे, बहुत सारा मछली भी मिले हे। राजिम में हमन आ गए हैं दूसरा एक पंडाल जगह, जहाँ पे खूब सारा लाइटिंग वगैरह भी लगे। आप मन देख सकते हो, पीछे भी खूब सारा लाइटिंग वगैरह लगे हे। तो चलो, आप मन ला दिखाता हूँ मैं यहाँ। देख सकते हो, सामने भगवान ला, हमन गणेश भगवान वही सोच के आए हन, लेकिन ये है कर्मा माता। अरे, कर्मा माता ला भी बैठा रहे अभी 9 दिन बर। देख सकथो पुत्री पुत्रा भी हे। साक्षी कहत रहिस हे कि कर्मा माता के शादी होवत हे कहिके। यहाँ पे जंवारा भी हे। कर्मा माता उत्सव पर्व। सामने देख सकथो एक ठो गणेश पंडाल हे। चलो आप मन ला दिखाथों पास से। साक्षी भी हे मोर साथ। अउ हाथी हा फुटबॉल खेलत हे। ए हरे एक अउ गणेश पंडाल, श्री विनायक गणेश उत्सव समिति, गोवर्धन पारा, राजिम। देख सकथो कितना अच्छा से सजा हे, मस्त पिक्सल लाइट लगे हे, पिक्सल लाइट। चलो आगे चल के दिखाथन। 2 साल पहली इही जगह एक दुर्गा बैठे रहिस हे, वहीं से मेहा, दुर्गा बैठता है ना, वहीं गणेश। हाँ, यहीं पे मेहा जो है वीडियो बनाए रहे हूँ इहीच मोबाइल से। दुर्गा ए जगह बैठे रहिस हे, देखो दुर्गा भवन भी लिखा हे, लेकिन गणेश उत्सव आगे होवत हे। ए डहर नाश्ता वास्ता बिकत हे, समोसा अउ बड़ा वगैरह। समोसा बड़ा बहुत ज़्यादा फेमस हे यहाँ पे। वीडियो ला अंतिम तक देखू। ए हरे गणेश पंडाल के एंट्री गेट, देख सकथो कितना बढ़िया सजा हे। अउ थोड़ा झांकी टाइप के स्टाइल जो पहले बनावे वैसे टाइप के एंट्री गेट हे। हालांकि झांकी नहीं हे, लेकिन फिर भी लइका मन भी आवत हे। साक्षी भी डांस करते हुए अंदर आ चुके हे। देखे जब कोंटा में लइका मन ह अपन अड्डा बना के मस्त खेलत हे। मैं ला हाय हेलो करे हों, लेकिन हाय हेलो करिस नहीं हे। लइका मन ह अंदर में भी मस्त खेलत हे, उलान बाटी खा खा के खेलत हे रेती में। ए जगह बहुत प्यारा मस्त गणेश हे। चलो आप मन ला पास से दिखात हों, देखो कितना बढ़िया लगत हे, कितना सुंदर लगत हे। छोटे वाला जो नीचे वाला जो गणेश हे, क्यूट से लइका से लइका टाइप के, वो भी बहुत बढ़िया लगत हे। आप मन ला कैसे लगत हे गणेश ह, मोला कमेंट करके ज़रूर बताहू। आप मन के गांव में कैसे टाइप के गणेशोत्सव होथे, वहू ला बताहू, गांव में, शहर में। अउ ए साइड, लेफ्ट साइड आप मन देख सकथो, एक ठो जो है छोटे से जो है झांकी टाइप के हेबे। चलो यहू ला पास से दिखाथों। हाथी बने हे, ओला हाथी के जो मुंडी हे वो बने हे, बहुत बढ़िया से सजा हे। ऊपर से पानी गिरत हे, नीचे जो है मस्त लाइट लगा हे, ट्यूब लाइट ला वाटर प्रूफ बना के पानी में ही डाल दे हे। देख सकथो, बहुत ही बढ़िया लगत हे। ये तो बहुत ही छोटे स्वरूप हरे झांकी के। अइसने पहले नवापारा में जगह जगह, राजिम में भी अलग अलग जगह पे झांकी होय। त ए वाला गणेश पंडाल आप मन ला कैसे लगिस, मोला कमेंट करके जरूर बताओ। चलो थोड़ा लइका मन के खेला दिखा देथों। अभी देखो ये बच्चे दौड़ही, फिर ये उलान बाटी कैसे रे, उलान बाटी नहीं, इसको कार्ट व्हील बोलते हैं, कार्ट व्हील। तो कार्ट व्हील करे के कोशिश करत हे लइका मन ह। देखो मस्त, ये देखो नानचुक लइका, सब झन एक से एक करत गा। ये देहू मन, अरे जबरदस्त, जबरदस्त। अइसने कोन कोन मन ला करे ला आथे, मोला कमेंट करके ज़रूर बताहू। अउ यहू बताहू भाई कि मैं लइका हरों के, काबर कि आप मन ह अपन मम्मी पापा के फोन ला चला के कमेंट करथो, तब सब समझ नहीं आए कोन हरे, लइका हरे कि सियान हरे कहिके, ठीक है। यहू राजिमेच के गणेश हरे, एकर पहली जो देखत रहेन वही ओकरे पास में बैठे हे एहा। ए हरे महामाया पारा, अउ यहू जगह एक ठो गणेश बैठे, देख सकथो, बहुत अच्छा तरीका से सजे हे, बहुत प्यारा तरीका से सजे हे। स्लोली स्लोली मैं आप मन ला दिखात हों, धीरे धीरे जात हों, बहुत ही बढ़िया, बहुत ही प्यारा। यहू महामाया पारा के हरे, बहुत बढ़िया जो है लाइटिंग हो हे अउ बहुत बढ़िया डेकोरेशन भी हो हे। लाइट ला बंद कर दे रहिस हे, लेकिन मैं ह केहेंव फिर से चालू करो कहिके, तब चालू करिस हे, काबर कि बहुत कीड़ा आत रहिस हे शूटिंग करे बर। फिर से लाइट चालू करवाहूँ। तो देख सकथो आप मन कितना प्यारा लगत हे। आप मन ला कौन से वाला गणेश भगवान बहुत प्यारा लगिस हे, मोला नीचे कमेंट करके जरूर बताहू। देख सकथो पूरा नोट से सजा हे। अउ यह राजीव लोचन मंदिर करा के गणेश हरे। देख सकथो फिर दूसरा जगह आ गए ना, लाइटिंग कितना बढ़िया हे। ये हरे त्रिवेणी संगम वाला पुल, अउ ये हरे राजिम, और यहाँ पे एक अउ गणेश हे, बहुत ही प्यारा लगत हे, देख सकथो आप मन। देख, सामने में ना लइका मन हा गणेश के आरती ला धर के घूमत हे, अपन अपन घर के आरती ला। देखो, अइसने जब हमन छोटे रहेन तब बचपन में हमू मन अइसने जान आरती लेगे बर। ए दे लइका मन ला देख सकथो, अइसने जान, हमन अइसने जान, पूरा नवापारा ल घूमन, नगर ल घूमन। ए दवा। देवा, दवा। गणेश के आरती हरे ना जी, या, ए मुँह तो पर। अभी हमन आ चुके हैं फिर से नवापारा में वैशाली के साथ। और ये हरे पुलिस स्टेशन, पुलिस स्टेशन में जो गणेश बैठे हैं वो देख सकते हो कितना मस्त प्यारा से छोटे से जो है गणेश भगवान है। मैं जानथों मैं। कौन हरे? जानथों। सीढ़ी पाड़ा से। हाँ। वीडियो देखे हम। आज कॉलोनी वाला मन के थाली मेकिंग बनाए के कंपटीशन है, मतलब कौन अच्छा से सजाही तेला देख सकते हो। ये अलग सजे हे, ये अलग सजे हे, एमा गणेश भगवान ही बजे हे, ये अलग सजे हे। ये मोला सबसे ज्यादा ब्यूटीफुल लगत हे। दिखा, ये वाला भी है, दिखाओ ये। वाओ, लक्ष्मी माता का पैर बना दे क्या? ए हा हरे शिव चौक के गणेश, अउ ऐसी सेम गणेश राजिम में बैठे रहिस हे, जो हमन आप मन ला दिखा रहे हैं। एहा ब्राह्मण पारा के गणेश हरे। लइका मन ह मोला जान के पहचान गे कि हाँ, ये सीजी के पारा से हरे बोल के। गणेश बहुत अच्छा से सजे हे गुब्बारा से, देख सकथो आप मन। ये जगह एक ठो छोटे से गणेश भगवान बैठे हे। चलो आप मन ला मैं पास से दिखाता हूँ। ये देख ले भैया, अच्छा डाल दे, ठीक है? प्रसाद ले ले बच्चा। पोनी चढ़ा ली से। पूरा राजिम और नवापारा ला घूम के अभी हमन आ चुके हैं हमर पारा के गणेशोत्सव में। देख सकथो सामने कितना अच्छा से सजा हे, पीछे पूरा लाइट लगे हे, यहू ऊपर में लाइट लगे हे सामने। वाह, खूब सुंदर। का नाम है तोर जी? गुलशन। यहाँ पे भाई ह प्रसाद बांटत हे, खीरा। आजा बच्चा, प्रसाद ले ले। सर्दी है फिर भी प्रसाद खा ले, खीरा वो भी, और सर्दी को बढ़ाया जाए, खीरा खाया जाए। नहीं, ठीक है। आज के वीडियो यदि आप मन ला अच्छा लगिस होही त लाइक कर दू, अपन स्टेटस में शेयर कर दू, और ऐसने छत्तीसगढ़ी में वीडियो देखना है त सीजी के पारस ला सब्सक्राइब कर दू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। सब जन एक साथ बोलो, ठीक है? बोलो गणपति बप्पा।